दिन भर घर के काम बूता, सुत के उठबे ततका बेर के बूता नइ सिराय। काकर फोन हे आगे? हेलो। हेलो, प्रणाम बुआ। खुश रहा। कोन बोलत हस ओ? मैं मनीषा बोलत हंव। मनीषा बोलत हस? त काबर बोलत हस? मोला नइ बोलना हे। ए वो, मैं मनीषा तोर भतीजी बोलत हंव। मनीषा। हाँ, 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 मनीषा, बोल, बोल, बोल। अब चिन्हे? हाँ, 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 चिन्ह डरेंव, चिन्ह डरेंव नोनी, चिन्ह डरेंव, हाँ। त मोर कॉलेज के छुट्टी हो गे हे, अब मैं तोर करा आवत हंव। हाँ, हाँ, तोर भैया बताय रहिस हवे, आवत हे मनीषा ह कहिके। हाँ। त कहाँ हस अभी? मैं ह ना ये बस स्टॉप में हवंव, कोनो भेज देतेस बुआ। एक काम कर ना नोनी, देख का हे, तोर भैया ह चल दे हे। तैं हा उहाँ बस स्टैंड में हवस ना, हाँ। उहाँ ला ऑटो बैठ, ऑटो बैठ के चौक में पहुँच, तहान मैं कहूँ ल भेजत हंव। हाँ, हाँ। हाँ, हाँ, हाँ। हाँ। हाँ, ले, ठीक हे, ठीक हे, ठीक हे। ठीक हे। भेजत हंव, भेजत हंव। हाँ। हाँ। भगवान, अब कोन ला कहंव? देखथंव कोनो, कहूँ पारा म दिखही ते। ए भोजकू। काय वो? ओ, सुन ना, आ तो, आ तो एक कनी, आ तो। हाँ। आ। हाँ। हाँ, का हे भौजी? वो का हे ना, घर में तोर भैया नइ हे, हाँ। अउ मैं एके झन हवंव घर में, अउ हमर घर सगा आत हे। वो हमर नोनी नइ हे एक झन, मनीषा। हाँ। अरे, कॉलेज में पढ़थे वो, हाँ, अउ एकदम सुंदर चुकचुक ले नोनी हवे। ते अभी फोन करे रहिस, हाँ। तोहर घर आत हे भौजी कहिके। त मैं कहत रहेंव, भोजकू, हमर पारा बस्ती मा तहीं एक झन समझदार हस, अउ सब ले एकदम इंटेलिजेंट लड़का हवस। त ओकर बिहाव हो गे? बिहाव नइ होय हे, लड़का खोजत हवे। अउ नहीं, वो लड़की कहत रहिस हवे, जइसे ते हवस ना, एकदम समझदार, हाँ। अउ एकदम हैंडसम, अउ वइसने टाइप के एकलौता बेटा चाहिए कहिके। त अभी वो आत हे सगा, हाँ। त मैं कहत रहेंव, चौक में उतर गे हे, बस ले आके, हाँ। त जाके कर ला लेते, कहत रहेंव, स्कूटी, हाँ, चाबी। हाँ, हाँ, मैं जल्दी जात हंव भौजी। हाँ, हाँ, जा। तुरंत आत हंव, हाँ, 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 जा, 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 जा। देखिए, आराम से, आराम से। हाँ, हाँ, आ तो, आ तो जल्दी। आराम से जाबे। हाँ। क्या बात है? ए, का करत हे? छोड़ हाथ ना। अच्छा। खुश रहो, खुश रहो। चल, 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 चला, चला। हाँ, मैं? चल, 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 चल। हाँ, चल, चल। ले, बैठ, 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 बैठ। हाँ, बैठ, बैठ। कतका बेर के निकले रहेस तैं हा? अब्बड़ टाइम के निकले रहेंव, फिर फोन करे रहेंव, त चिन्हे नइ पात रहेस। का करबे नोनी, जानथस तो घर में रात अउ दिन काम बूता के मारे दिमाग ह एकदम डिस्टर्ब हो जाथे। अइसे। तेकर सेती नइ चिन्ह सकंव। ए, भौजी, हाँ। मैं ला रहेंव। हाँ, हाँ, हाँ। हाँ। वइसे तो नोनी, तैं अच्छा करेस आ गेस त, महूँ घर में ना एके झन परे रथंव, अउ घर में कोनो हवे नहीं मोर संग गोठिया। हाँ। अब तैं आ गेस ना, दूनों झन बिक्कट घूमबो। भौजी, मैं गाड़ी में आवा यार। हाँ, नोनी, मैं तोला बताय बर भुला गेंव। ए हे ना, ए हमर पारा के हे। ए बाबू, ए भोजकू, हाँ। अउ एकदम अच्छा हे बेचारा हा, कहीं भी काम कभी नहीं, त सबो काम ला करथे यार। अउ एक नंबर लड़का, अउ बने बड़हर घर के लइका हे। हाँ। हाँ, भले का हे ना, एक कनी ना, दिमाग ले कमजोर हे एक कनी, लेकिन काम बूता एकदम अच्छा करथे। अउ बने पोठ घर के लइका हे, पइसा वाले बने एकर बाबू हे। अब एके झन बेटा हरे। हाँ, हाँ, हाँ। त एक काम कर, हाथ गोड़ ला बढ़िया धो ले, काबर थक गे होबे, है नी, बस में आ हस त, मैं तोर बर खाना वाना निकालत हंव। हाँ, ठीक हे? हाँ। ले, तैं हाथ गोड़ ला धो ले। ए, भोजकू, हैं? तहूँ खाबे का? हाँ, ले, ठीक हे ना, खा के जाबे, फेर मैं अइसे कहत रहेंव। नइ खांव कहिके नइ कह सकस। हैं? मैं दू झन बर रांधे हंव, कहाँ के दूं तोला? नइ खांव कहिके कबे? हाँ, नइ खांव मैं। नइ खास? हाँ। खा लेतेस नी भोजकू। नहीं, नइ खांव ना। नइ खांव कथे, मैं अब्बड़ जिद करत हंव। का हे ना, लइका कभू भी कहीं काम तियारबे नहीं, त खा ले कहिके कथंव, नइ खांव कहिके कथे। हाँ। हाँ, ले, ले, हमन खाना उना खाबो, ठीक हे? अब आबे, हाँ? हाँ, ले, ठीक हे, ठीक हे। बिक्कट जिद करे हंव, खा ले। भौजी, कुछ काम हो तो बता दे, मैं करे बर तैयार हंव। नहीं, सबो काम हो गे, अभी बिहने ले उठे हंव, हाँ। वइसे घर के सरी बूता बांचे हे, हाँ। ये तो झाड़ू भर लगा हंव, हाँ। पोछा बांचे हे। ओकर अलावा? ओकर अलावा बर्तन ला नइ मांजे हंव। ओकर अलावा? ओकर अलावा भी रांधे हंव, फेर अभी किचन उचन साफ नइ होय हे। ओकर अलावा? ओकर अलावा कपड़ा धोए के बांचे हे। ओकर अलावा? अरे घर के बिक्कट अकन बुता हे, फेर रही ना, त तोला बताहूँ, ठीक हे? हाँ, ले, ले, मैं तो अब्बड़ जिद करत हूँ कोचकू, हाँ। खा लेतेस कहत रहे हूँ। नहीं, कुछ अउ कुछ काम होही बता दे, मैं करे बर तैयार हूँ। अभी तो हमन खाना उना खाबोन, तहूँ खा ले कहिके अब्बड़ जिद करत हूँ। नहीं खान भौजी। खा लेतेस ना बोचकू। नहीं खाओ भौजी। सब में खाबोन, ते एकात कनी खा लेतेस ना। खा ले। वो दे। नहीं, नहीं, मैं ना। अरे जब नोनी घलो अब्बड़ जिद करत हवे। नहीं खाओ भौजी। हाँ। पेट भरे हो ना? हाँ, त, हाँ, ले, ठीक है। हाँ, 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 ले, हाँ, हाँ। बाय। अउ रुक जातेस कहत रहे हूँ। नहीं, मैं रुकों नहीं। हाँ। मैं बाद में आ जाऊँ, कुछ काम हो बता देबे मोला। हाँ, मैं कोई भी काम, अबे नोनी आ गे हवे। हाँ। अब काम हाथ रही, तोर भैया ड्यूटी चल देथे। हाँ। नोनी ला कहाँ घुमाना हे, जाना हे, आना हे, मोला जाना हे। हाँ। तब तुहीच ला कहूँ ना। ले, घूम के आ जा। हाँ, तुहीच ला कहूँ ना। हाँ, ले टाटा। जा, जा, बेटी, ते हाँ, वो कथा ते वो तो दिमाग के ना थोड़ा सा कम हवे, लेकिन बड़हर घर के बेटा हे, अच्छा पैसा वाले वो, फेर कहीं काम ला तियारबे ना, करथे, टूरा करथे। ले, ले, ते हाँ, गोड़ हाथ धो, मैं खाना निकालत हूँ। हाँ, हाँ। अरे यार, ये का होगे? अरे यार, एकर मोर मोबाइल ला ना का बताओं मैं, हाँ, बार बार एकर डिस्प्ले हा उड़त हे। बुआ ला बोलूं त तो नहीं लेके दे, कैसे करूं? हाँ, बोचकू, वो कहत रहिस हे कि बहुत अच्छा घर के लड़का हरे करके। कैसे करूं? बोचकू बोल के देखूं, खरीदी ता। ला, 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 ए, काकर फोन हे रे? हेलो? हेलो बोचकू। कौन? मैं मनीषा बोलत हूँ। कौन मनीषा? अतेक जल्दी भुला गेस का? अरे नहीं, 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 नहीं भुला वो, नहीं भुला। सुन ना, मोला एक ठन काम रहिस तोर से। अरे, ते एक काम करते, मैं आधा रात के ना आ जाऊँ वो। आधा रात के बाद में देखो। फिर ना मोला मोर मोबाइल के डिस्प्ले खराब हो गे रहिस हे। मोला नया मोबाइल चाहिए रहिस हे। ओहो, मनीषा, ते का बोलबे? मोर हाथ ले तो ले जरूरत नहीं है। मेरे तू। त ना मोला छोटे मोबाइल नहीं चाहिए। ओहो, बड़े, ओकर ले बड़े वाला लेके दे दूँ वो। ते चिंता मत कर, मैं तोर बर मोबाइल ले दूँ। सही में ना? हाँ। गौकी कहा? गौकी माँ से कहा तो। ते कतना सुंदर हस बोचकू। फिर मिलथन काली जुआन मोबाइल के साथ। Thank you. हाँ। मनीषा मोला पहली बार फोन करे। हाय, मोला अपना समझ के फोन करे। फिर साले मोबाइल कहाँ लाऊं? कुछ ना कुछ तो जुगाड़ करे पड़ी। पहली बार टूरी मोला बोले, हाय, लाहूं, लाहूं। ए मोर मनीषा, हाय रे मोर मनीषा, मोर मनीषा, हाय रे मोर मनीषा। कहाँ ते दिन भर मोबाइल में लगे रहथस मनीषा? संगवारी से गोठियात रहूं बुआ। ओहो, त तोर संगवारी मन ला घर में नहीं बुलाते हो? मोबाइल के परान ला ले डरथस रात दिन फोन करके। अब यहाँ का पहिने हस वो उघरा उघरा? शहर में इसने पहनथे वो। हे भगवान, अइसन झन पहिने कर नोनी। चार झन हमर घर बनिहार वनिहार मन आत रथे, तोर फूफा देखही नी, त मोला जला डारही। बने, बने दूसरा कपड़ा पहिने भाई, बने सलवार सूट ला। हाँ। अब ये दे ते साग ला काट तो, मैं भात ला चढ़ावत हूँ। हाँ। अउ दिन भर फोन में झन घुसे रहे। आलू घलोक लात हूँ, आलू प्याज ला घलोक काट देबे। हाँ। ठीक है? अब एक बदल भाई, जाड़ो नहीं लगे दादा, ये लइका मन ला, आजकल के लइका मन ला का नान नान कपड़ा पहिने रथे ते। मोर डार्लिंग ह आज गिफ्ट पाके बड़ा खुश हो जाही। हाँ, जल्दी चलो। Three, two, one, go! यहू चिप्स ह सिरा गे। ये बोचकू के इंतजार करत करत तीन ठन चिप्स खा डरे। फिर कतना टाइम आही ते? और देर हो गे। वो डार्लिंग मोर इंतजार करत हे। हाय मनीषा। हाय वाला छोड़, कतना टाइम हो गे इंतजार करत करत। ओहो, बने बैठन देबे, कुछ प्यार मोहब्बत के बात कर लेना वो। प्यार मोहब्बत ला छोड़, मैं कुछ मंगा रहे हूँ, तेला लाने हस कि नहीं? हाँ, हाँ, ओला लाए हूँ। ए ते। हाय, कतना सुंदर मोबाइल हे। ते कतना कतना सुंदर हस भोजकू, ते कतना मया करथस मोर ले, मोर सोना, मोर राजा, मोर बाबू। फेर का फायदा? मोर मया करबे नहीं करस, जब देखबे तब रिसात रहिथस। मोला तो मया करन दे। अरे, अरे, यहाँ कोनो देख लिही। एक काम करथन भोजकू, पुष्पा पिक्चर चलथन अउ कोंटक सीट में बैठ के ना मोर फीलिंग ला जितना बढ़ाना है उतना बढ़ा लेबे भोजकू। ऐसे? हाँ। पक्का है? सच्ची। तो चल फिर। चल, चल, चल। चल, उठ, चल। पर भोजकू, एक बात तो बता, ते इतना महंगा मोबाइल कहाँ लाने हस? ए मोबाइल के कहानी बड़ा लंबा है वो। ले लो, ले लो, ले लो। कैसे? आओ बाबा, का देखत हस? तोला का करना है रे? कोन ला बाबा, कोन? अरे, बाबा दिखथे तोला? त का कहोगा? भैया नहीं बोल सकस? हाँ, हाँ, भैया, हाँ, हाँ, हाँ। एक से एक टूरी मन के फोटो देखत हस। कहाँ लगता है अच्छा मोबाइल पाएस गा? ओ का हे रे, मोर बेटा विदेश में काम करथे, हाँ। तेन ह मोला गिफ्ट दे हे। हाँ, तभे देखत हस टूरी मन के फोटो ला। अरे बेटा, इही तो जिए के सहारा हे। जब तक सांस हे, तब तक आस हे। बाकी जांगर जांगरटी चलबे नहीं करे। अच्छा हे, अच्छा हे। ए बाबा, मान लो कोई मोबाइल ला धर के भगा दे, ते कैसे दौड़ जाबे गा? यहाँ उमर में मैं दौड़ जाहूँ रे? जांगर चले नहीं, बस मोबाइल के सहारा बैठे टाइम पास करत रहिथों। अच्छा, अच्छा, अच्छा। ले बाबा, मैं चलत हूँ, हैं? हाँ। पाँव परत हूँ। खुश रह, खुश रह। हाँ। खींच के मोला मार दिसे माटी तेल के टीपा मा, ही, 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 हाँस दिसे। अरे, कैसे करथस बे? अरे, मोर, मोर, मोर। अरे, ला रे बे, मोर मोबाइल ला रे। साले बैठ जाता, वो नहीं गए। हाँ? डॉन को पकड़ना मुश्किल ही नहीं, नामुमकिन है। बड़े दुकान ले लाओ, अब ज्यादा चिल्ला मत। अउ सुन ना, तोर मोबाइल मिल गे, चल पिक्चर देखे जाबो। अउ कोंटा म जाके नहीं, जो करना ते करबो। चल, हाँ, आ जा। अरे, किनारे में बैठ ना, मोर बुआ हे। बुआ? त? कहाँ साले बुआ गे? घुस के बैठ। अंगारों का अंबर सा लगता है मेरा साविर। बने बैठ ना, बुआ देख लिही। अंधियार में घलो साले एकर आँखी बरत हे। बुआ दिखत हे। पुष्पा को नेशनल खिलाड़ी समझे क्या? इंटरनेशनल है। काकर फोन हे रे? मनीषा के। हेलो। हेलो बोचकू, का करत हस? घर में हूँ। सुन ना, मोला ना आज चाउमीन खाए के मन करत हे, चल ना रेस्टोरेंट जाबो। हाँ, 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 रुक एक मिनट, एक कनिक रुक, रुक। 100 रुपया हे, 300-400 बिल बन जाही सारे रेस्टोरेंट में, कैसे करूँ? हेलो। हाँ? आज मैं नहीं जा सकूँ। काबर? मोर पिछवाड़ा में बड़े जन कचटूटी हो गे। आगू कोती होय के संभावना हे। कचटूटी हो गे हे? हाँ। ओहो, त एकेच ठन बरा नहीं खा लेतेस? डार्लिंग, जानेमन, तिही आके एकेच ठो बरा बना के खवा दे ना। खवाए बर तो खवा देतेंव बोचकू, फेर दाल ल नहीं भिगोय हों ना, अउ तेहा बहानाबाजी झन कर, नहीं तो तोर संग में खिंडी हो जाहूँ। कर, ते काली जौन आके मोर से रेस्टोरेंट में मिल। अउ सुन ना, अब पुष्पराज वाला ना एकदम लुक में आबे, ठीक है? मैं झुकेगा नहीं साला। कस वो, ते फेर फोन में लग गेस वो, ते गोठियाथस काकर संग कथों? संगवारी हे बुआ। ए भगवान, ये संगवारी मन ना कीरा पड़ जाए तोर संगवारी में। आ हस तब ले देखत हों, घर के एक ठन बूता ल करत नहीं हस, सरीच बूता ल मैं एक ठन करत हों। चल तो, चल कपड़ा हवे धोबे, चल। हाँ। चल। हाँ। कब से इंतजार करत हस? अब्बड़ टाइम के करत हों, फिर काहीं नहीं। फिर बोचकू ते कतेक सुंदर दिखत हस। ते ना पुष्पा पिक्चर के अल्लू अर्जुन कस लगत हस। अल्लू अर्जुन भी तोर सामने खल्लू अर्जुन लगही। हाय। झुकेगा नहीं साला। ना, बैठे बैठे अब्बड़ भूख लागत हे, कुछ खिला देते। हाँ, मैं ऑर्डर कर देता हूँ। हाँ। ते चिंता मत कर, ठीक है? हाँ, मैं जाता हूँ, ऑर्डर कर देता हूँ। हाँ। ए भैया, हाँ भैया। पनीर चिल्ली कैसे प्लेट? पनीर चिल्ली भैया 100 रुपये प्लेट और हाफ प्लेट 50 रुपये। ओहो। एक काम कर भैया। हाँ भैया। हाफ प्लेट लगा दे। हाफ प्लेट। हाँ, ठीक है भैया। हाफ पनीर चिल्ली बना दे। ओ दा, ओ दा। ले, खा। फिर एक ही प्लेट मंगा। ओ का है, मैं तोला बता रहा हूँ ना, मोर पेट में गड़बड़ है, मैं नहीं खा सकूँ, ठीक है? ले, ले ते खा। हाँ। खाए बर तो खा रहा, फिर एक कनिक अच्छा नहीं लगिस हे। अच्छा नहीं लगिस? एकदम अरारोट ला डाल दे रहिस हे। तो चल, यहाँ चलथन। कहाँ जाबो? कुछ तो अच्छा बनत होही, जा ना लाबे। एक काम कर ना, बर्गर ला ना। बर्गर अब महंगा है ना वो। हाँ, त का, मैगी वाला लाबे, जा ना। हाँ, मैं लात हूँ। हाँ। हाँ, ठीक है। हाँ। हाँ, हाँ, ले खा, खा। भाई, हाँ भैया। ए, मैगी प्लेट कैसे? मैगी भैया 60 रुपये प्लेट है और हाफ प्लेट 30 रुपये। एक काम कर, हाफ प्लेट लगा दे। हाँ भैया। हाँ, ठीक है। हाफ प्लेट मैगी बना दे। ये रख। यहू ला एक प्लेट ना है? तोला बताऊँ ना, मोर पेट खराब है। अच्छा। तो, ले खा। ये मैगी तो अच्छा नहीं लगत हे कुछ। अच्छा नहीं लगत हे? हाँ। ते काम करथन, चल चलथन, जब तोला अच्छा नहीं लगत हे, का मतलब के? कहाँ जाबो? ये रेस्टोरेंट में कुछ तो अच्छा बनत होही। जा ना ला दे ना बोचकू। हाँ, ऐसे? हाँ। हाँ। जा ना ला दे। हाँ, मैं लात हूँ। हाँ। हाँ, ठीक है। हाँ। ए भाई। हाँ भैया। देख यार। हाँ, कहा? देख यार। हाँ। मोर करा सिर्फ 20 रुपये बचे हे। अच्छा। अब मोर गर्लफ्रेंड कथे, हाँ, अउ कुछ चीज लेके आ, ते ऐसे 20 रुपये का चीज बन सकत भाई? अरे भैया, ते टेंशन मत ले, तोरे 20 रुपये में ना बहुत जबरदस्त आइटम बनाहूँ, ये रेस्टोरेंट के सबसे फेमस डिश बना के दूँ। ऐसे? हाँ। पक्का? हाँ। तो जल्दी लेके आ। अरे तुरंत लात हूँ, देखबे, ये डिश ना तोर गर्लफ्रेंड ला जरूर पसंद आही। ऐसे? हाँ। हाँ, लेके आ, लेके आ। हाँ, जल्दी लेके आ। हाँ। मनीषा, हाँ? ये रेस्टोरेंट के ना सबसे बेस्ट चीज डिश लेके आत हे, वो तोला पक्का पसंद आही। जी। हाँ। झकास। वाह, कितना बढ़िया हे। एला पहिली काबर नहीं मंगास? ले, खाओ, खाओ। कितना मस्त हे। मस्त हे ना? वाह। ए, रेस्टोरेंट के सबसे बेस्ट चीज हे वो। हाँ, आओ। ये ले खा। कितना सुंदर हे। अउ कुछ चाहिए का? नहीं। बहुत अच्छा हे। अइसे त मैं बिल पे करके आता हूँ। हाँ, ते खा। खा। हाँ, खा। हाँ। चल भाई, 100 रुपया। अउ सुन ना, अब एती आ ना, एती आ। मैं जे बार जे खाय चीज लांव, तेला वो पसंद नहीं करत रहिसे। फिर ए बार देख कैसे का चीज बना दे यार, जो ओला पसंद आ गे। भैया, ये जो गर्लफ्रेंड मन रथे ना, हाँ। बहुत खर्चीली रथे। हाँ। हाँ। ते वो मोबाइल मांगिस होही। मोबाइल दे हंव। वो शॉपिंग करा दे कहिस होही। शॉपिंग करवा हंव। जेन जिनिस बिसाय ल कहिस, बिसाय होबे। बिसा दे हंव। हाँ। हे यार, तोला कैसे पता? भाई, मैं खुद भुक्तभोगी हूँ। ये गर्लफ्रेंड मन ना बहुत खर्चा कराथे। मैं बड़े घर के लड़का हूँ, आज ये गर्लफ्रेंड के चक्कर में इतना बर्बाद हो गई कि रेस्टोरेंट में मैं काम करत हूँ भाई। हैं? वो तो सब ठीक हे। फिर ऐसे का डिश बनाते जो मोर गर्लफ्रेंड पसंद आ गे? पूछ मत भाई, ये हमारे रेस्टोरेंट के सबसे फेवरेट आइटम बना के दे हंव। वो का हे? अरे, जितना भी जूठा काठा बचे रथे ना, वो मिझा के परोस के दे हंव। ऐसे का? ठीक है भाई, ठीक है। बोचकू, ए बोचकू, सुन तो। बात जो दादा, ये टूरी मन जी के जंजाल होथे। हम टूरा मन सब टूरी मन पर खर्चा करथन, त ओकर फर्ज बनथे कुछ न कुछ हमला देना चाहिए, समझ गे? गलत मत समझहू, मैं कहेंव प्यार मोहब्बत मया दुलार देना चाहिए, ये कहत हंव, अउ कुछ नहीं कहत हंव, समझे? अरे बोचकू, रुक, रुक, रुक। तोला अतना टाइम से रुक, रुक कहत हंव, त काबर नहीं रुकत रेहेस? वो का हे कि मोला थोड़ा काम रहिस ना, तेकर सेती। का काम रहिस हे? ओ, घर के काम हे। त का काम होगे? अउ घर के बात कैसे बताऊं मैं? सुन ना बोचकू, मोला शॉपिंग करवा दे ना प्लीज। का? शॉपिंग? हाँ, मोर चप्पल टूट गे हे, सैंडल लेवा दे ना बोचकू, प्लीज। ए दे, मोर जूता टूट गे हे, मोर जूता दिला दे ना। मैं कहाँ लेवाऊँ? अच्छा, हम लड़का मन तुम लड़की मन के जी भर के शॉपिंग करवान, त तुमन ह एक दिन हमर मन के शॉपिंग नहीं करवा सको? मैं कहाँ शॉपिंग करवाऊँ बोचकू? कहाँ करवाऊँ बोचकू? चल हट, जा तो मैं। बोचकू, का ते मोर से प्यार नहीं करस का? प्यार? प्यार मोहब्बत एक धोखा हे। अउ अइसन टूरी देखो, अइसन टूरी मन एक हवा के झोंका हे। बाय बाय। चल हट निपोरवा, ते नहीं तो कोई और सही। हेलो बेबी, मिलबे का? छालीवुड फिल्मों की सुप्रसिद्ध अभिनेत्री उर्वशी साहू की रंगारंग प्रस्तुति, लोक कला मंच मया के संदेश, रायपुर नाका, दुर्ग, छत्तीसगढ़।